केतिरा भेरा झलियो आहे तो पंहिंजी या दादागिरी छॾे जिंदगी सुठे तरीक़े सां गुज़ार। पर तूं आई जेको मुड़े ई नथो। हलाल मूंखे अहिड़ा पैसा न घुर्जनि, मूंखे सिर्फ़ भूख घुर्जी। तूं राणी मां तोखे भी नथो छॾे सघां ऐं पंहिंजे दोस्तनि खे भी नथो छॾे सघां। हलाल हिकु फैसलो कर, या मूंखे छॾ या पंहिंजे दोस्तनि खे छॾ। मां तोखे पहिरीं चयो आहे, पर सोचे सम्झे हिकु फैसलो कर। चङो मां हलां।